अरे जा न, कपड़ा उपड़ा निकाल, एक जगह बैठे हवस तैं, एक जगह मजा लेत हस मौसम के। हैं? अतका सुग्घर मौसम हे, देख पानी देती ल गिरही, टप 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 चुही तोर या, ए बादर मन हे, में हे दिखथे। क्लीन दिखत, मतलब बड़े बड़े सर्कल दिखत बादल मन के। छोटे नहीं, बड़े दिखत। जा, जा, ओती निकाले दे दे। ए काय तय पटकू हा? गिरही त निकालहूं के होशियारी मारत हच। जा, जा, निकाल जा। कति के ला? कैसे? अउ का चाहत हो कपड़ा वाला? सुखावत हे पानी। उल्टा जवाब देबे त परही रट लऊ का चाहूं के केबे त। रऊ नीचे नीचे सुखो। ए जग मोला बोला था, ओती गरमाथे ते मेर कहत हे। लाइटो ते एक दोल हो गया आखिर। ए? तब पंखा के गिरही सांस। त काय करबो पानी ला? पानी गिरही। गिरही त काय, बोहा जाबे। जाओ दुकान में आथे दे उल्टे हे ले। कौन से मछली चाही? पानी। ठीक है, ठीक है, सब ठीक ठाक है। का पाक गे, बीमारी होत का मु? अच्छा। चल डॉक्टर, कुछ भी मत बोले कर। तोर का कही के हे, त जा मितानिन मन घर दिखे, इसके के लाबे, इसके। त ताय तो दिन गे रहे, त तोर मितानिन मन नहीं रहिस, त नहीं कहते? ये मितानिन मन नहीं दिही त? मितानिन ह? मैं का जाना? कहाँ है? नहीं है। हाँ, त फिर मोला किसे कहा था भाई तैं ह? तो मैं हो के धनिया के होती है, के देखने। लड़ाई करे बर तो एक चमाटा परही तोर याद आ जाही। जा कपड़ा वाला निकाल के पानी गिरा दे। जा, जा, ले निकाल। जा। जा।